नानारे सारू सुद्धा 21 रुपया देन आवच। धन्यवाद, धन्यवाद। कारण कसं? हा, नितीन चव्हाण, रेवा कवडा, एंदुरे सामती झिलकरी जोडीन 101 रुपया देन आवच। धन्यवाद, धन्यवाद। कारण ई आजेरो योग संत मिलनेरो योग छ। हा, संत के, संत मिलन को जाइए, तज माया अभिमान। जो जो पग आगे धरे, कोटि यज्ञ समान। आज कोटि यज्ञरे समान, आज तम हम ई पुण्य कमारे छा। लक्ष्मण चैतन्य बापू केतो तो करे करे। तम हम धन कमारे छा। हाय धन कमी नव। हा। काई धन कमारे छा। कुणसो धन छ? ई राम नामेर धन आपण सेन आज कमारे छा। वा। आणि बापूजी केला धन कमारे छा, पण हाय धन कमी जर करे भी होतं, कोई समजा एखादी विनाकारण हातरा भी जर केनी हात मारतो भी, तो तमारो बॅलन्स जो छ, हाव कमी वे जाय। आपण बॅलन्स कमी सर करे सर कोनी, आपण वाढे सर व्हायचा। आणि हाई आपलो वाढतो रही आहे। कतानी आज एक संत मिलन छ, आणि हाई आज एक गंगारे समान आज बापूजी आपणे तमीन हमेशा पवित्र झाले। एक्झॅक्ट केला गे? हा। ये वरीच सतसंगेरी नदिया, नहानो रोजी आहे। करो हिम्मत, लगाओ डुबकी, ए नहानो रोजी। ए वरीच सतसंगेरी नदिया, नहानो रोजी। ए करो हिम्मत, लगाओ डुबकी, नहानो रोजी। आओ, आओ। ये वरीच सतसंगेरी नदिया। हा। आणि सतसंगेरी एक नदी छ। हा, जाओ। आणि आता पवित्र बनो। हा एक जागा पवित्र बनेल। हा, गंगा एवढीच। गंगा तमार कन चालन आये वाळच काई? कोनी। कोनी आहे? तमेन जाणू लाग्यो गंगारे कन। आणि जातानी ई शरीर शुद्धीकरण करण देऊ लागे। हा, जाओ, योग छ, आसो योग बार बार लाभेवाळो छे। हा, करतानी ये संतेर चरणे मै जाओ। कारण कसं? हे राम नामेर साबर देरो। काढो घस घस मना मेलेना। हे शुद्ध वस मन पद जीवन कळू आहे तोना। हे गुरुदेव तोडो मायारी बेडिया, नहानो देव। हे करो हिम्मत। हाव, हाव। कारण कसं, आज जो कोई गुरु करिये, गुरु जीवन जरूर सफल विये। संत कसं, राम नामेर साबण देरो, काढो घस घस मन मेलेना। आज लोकन बापू एक राम नामेर एक असो एक साबण छ ओर कन। तमार हमारी शरीर, मन, तन हे सारी शुद्ध करन दस आपल्याला। हा, पण ये संते कन, ये आपलं खरो काही जीवन जगो कळू आहे। माझे कडे वाळो छे। कारण कसं, हे नदी झारी भरन देरो मन आहे। हे जाऊ धन करी पो, आपलो तन शुद्ध बनावे। हे जाना पापे बबोधा छोडिया। हे करो हिम्मत। नदी झारी भरपूर देरो मनुष्य आहे। जाओ झडकरी पो आपलो तन शुद्ध बनाए, जाणी पापेरो बोझा छोडी। आपल्याला काही जन्मेर पापेर जर बोझा विय। हा, बापूजी कराई कसं? अरे, तमारे कडे तो अवगुण छ। वो झोळी कर मेलो छू। ये झोळी माई नाक नाक दो। तमार जो कोई बारीक खराब विचार मार कर नाक दो, वो सेल वाया होती। हा। हाय, म्हणजे पर हमार फुफा देवीदास किशन राठोड, रेवाळ, माळेगाव, इंदुरे सामती सुद्धा 101 रुपया देन मिळावच। धन्यवाद, धन्यवाद। कारण ए भजने पर सागरबाई जाधव, देवानगर, हा, ए बैरे सामती सुद्धा 21 रुपया देन मिळावच। धन्यवाद, धन्यवाद। हृदय केलं गे? सामळ चतुर सुजान, ए डुकरा मत रेस। सामळ चतुर सुजान, डुकरा मत। सामळ चतुर सुजान, डुकरा। ए डुकरो मन जन भेटी आंधो। ए नीत कर संसारेरो धंदो। पछ पडे 84 आन, डुकरा मत। सामळ चतुर सुजान, डुकरा। आओ, आओ। गोपा जाधव, रेवाळ देवानगर, इंदुरे सामती सुद्धा 21 रुपया देन मिळावच। धन्यवाद, धन्यवाद। कारण कसं, सामळ चतुर सुजान, डुकरा मत रेस। वा। हा, डुकरे मनख्यारो छेनी ठिकाणो, हा। लक्ष 84 आणो जाणो, हा। कसं करिये नरकेरी खान। जर आपल्याला ई अनमोल जीवन मळवस, हा। बार बार मळे करन कोई भरोसो छेई, पण हाई जर जीवन आपण हा, ए म्हणजे पण हमार हरिभक्त परायण, हमार गुरुवर्य नरहरी महाराज, इंदुरे सामती झिलकरी जोडीनं 51 रुपया देन मिळावच। धन्यवाद, धन्यवाद। कारण कसं, डुकरो मनख्या जन्मेती आंधो। हा। हा, लेडीज बाई जे चपुरी बाई एवढी नाव या तांबे सोबत। सभा मंडपे मानवे सोबत एवढी। से बाई येतात। हा? लार जागा बेसो एवढी। हा, बेसो सभा मंडपे। हा, कारण कसं, डुकरो मनख्या जन्मेती आंधो, नीत कर संसारेरो धंदो, पछ पडे 84 आन। पण पुन्हा 84 योनी माई जायचं। हा। हा, काही जीवन सफल बणालेचं, हा। हे आपणे हातेर व्हायचं। हा। हा, स्वामी विवेकानंद एक जागे कच, ये जन्मेर माई जर तमेन मुक्ती मळालेर विय, हा। तो तमेन 1000 जन्मेरो पुण्य कर्म एके जन्मेम करू लागे कलागो। वा। काई कसं? हा। हा, काई कसं? 1000 जन्मेरो पुण्य कर्म एके जन्मेम करू लागे। आपण उलटो आपण 1000 जन्मेरो पाप कर्म एके जन्मेम करन जायचं। आपण उलटो आपण गाठ भेटली काई? अरे वा। हा, खरे भजने पर आभार। रणजित भाऊ चव्हाण, रेवाळ मिसखेडा, इंदुरे सामती सुद्धा 51 रुपया देन मिळावच। धन्यवाद, धन्यवाद। कारण कसं आजी, हे डुकरो मनख्यारो छेनी ठिकाणो। हे लक्ष 84 आणो जाणो। पछ पडे नरकेरी खान, डुकरा मत रे। सामळ चतुर सुजान, डुकरा। डुकरे मनख्यारो छेनी ठिकाणो। हा। हा, लक्ष 84 आणो जाणो। वा। पछ पडे नरकेरी खान। हा। हा, 84 जायो आणि पुन्हा नरक यातना भोगेन जायो। ओरे सारू गुरु करलो, सद्गुरु करलो, आजेरो योग छ, बार बार असो योग लाभेन नकामो छे जा। हा, की संत म्हणजे का असं? संत केला गे, संत और पारस में बड़ो आतरो जाण। संत और पारस में बड़ो आतरो जाण। हाँ। पारस लोहा कंचन करे, संत करे आप समान। वाह। पारस फक्त लोखंडे सोनं बणाव। पारस लोखंडे पारस बणायनी। वाह। पण संत वरे सरीको बणाव। आपुल्या सारखे करीती तात्काळ, हाँ। तया काळ वेळ न लागे। वरे सरीको बणाय ताकद फक्त संत माहित। हा, उतर आज कोणी कसं आजी? हे गुरु बिना तो माळा फेरत। ये मन वो चारी दिशा नाचत। या मेरो मेहमान डुकरा। सामळ चतुर सुजान। ये हिरा सरीकी तारी सुंदर काया। काही सुंदर काया, भजन बिना आई जीवन घालविले वाया। वा। हा, पण तारो कुकर्म भी कल्याण, कल्याण भेवाळो छे का? कारण ओरे सारू मारो कार्यक्रम आतच थांबू छु। सेवा देताना।